श्रीचक्र संचारिणे आवाहयामि स्थापयामि पूजामण्डपल अक्षतरोट्टिस्तू उंडंడి ओम श्रीं क्लीं महांकाळीं आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं कंकाळकाळीं आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं भैरवम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं सुब्रह्मण्यम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं गंधर्वराजम् आवाहयामि ओम श्रीं क्लीं कार्तवीर्यम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं कृष्णमङ्गलम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं हिडम्बीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं वेतालम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं कर्णवैशाखम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं उडन्दरीम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं रेणुका परमेश्वरम् आवाहयामि स्थापयामि पूजयामि ओम श्रीं क्लीं स्वप्नवाराह्यम् आवाहयामि ओम श्रीं क्लीं प्रत्यङ्गरम् आवाहयामि ओम श्रीं क्लीं यक्षिणीम् आवाहयामि ओम श्रीं क्लीं महिषासुरमर्दिनीम् आवाहयामि ओम श्रीं क्लीं अन्नपूर्णेश्वरम् आवाहयामि ओम श्रीं क्लीं